वशिन्यादिवाग्देवता ऋषयः अनुष्टुप्छन्दः श्रीललिता सुन्दरी देवता ऐं बीजं सौं शक्तिः ह्रीं कीलकं मम सर्वाभीष्टफलसिद्ध्यर्थे जपे विनियोगः ध्यानं सिन्दूरारुणविग्रहां त्रिनयनामाणिक्यमौलिस्फुरः तारानायकशेखरां स्मितमुखीमावीनवक्षोरुहां पाणिभ्यामरिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् परामम्बिकाम् अर्णां कर्णातरङ्गिताक्षीं धृतपाशां कुशपुष्पबाणचापाम् अणिमादिव्यावृतां मयूखैः विद्येव विभावये भवानी ध्यायेत् पद्मासनस्थां विकसितवदनां पद्मभद्रायताक्षीं हेमाभां पीतवस्त्रां करकलितरसद्धेम पद्माम्बराङ्गीं सर्वालङ्कारयुक्तां सकलमवैतां भक्तनम्रां भवानीं श्रीविद्यां शान्तमूर्तिं सकलसुरनुतां सर्वसम्पत्प्रदात्रीं सकुङ्कुमविलेपनामलिकचुम्बिकस्तूरिकां समन्दहसितेक्षणां सचरचापपाशां कुशाम् अशेषजनमौहिनीं अग्रमाल्यभूषोज्ज्वलां जपाकुसुमपासुरां जपविधौ स्मरेणाम्बिकाम् श्रीमाता श्रीमा
उत्सुका भण्डपुत्रवधोद्युक्ता बाला विक्रमनन्दिता मन्त्रिण्यम्बा विरचिता विशङ्कपदतोषिता विशुक्रप्राणहरणा वाराही वीर्यनन्दिता कामेश्वरमुखालोका कल्पिता श्रीगणेश्वरा महागणेश निर्विघ्ना विघ्नयन्त्रप्रहर्षिता भण्डासुरेन्द्र निर्मुक्ता शस्त्रप्रत्यस्त्रवर्षिणी कराङ्गुलिनभोत्पन्ना नारायणदशाकृतिः महापाशुपदास्ताग्नि निर्दग्धासुरसैनिका कामेश्वरास्तनिर्दग्धा सभण्डासुरशून्यका ब्रह्मोपेन्द्र महेन्द्रादि देव संस्तुत वैभवा अरणेत्राग्निसन्दग्धा कामसञ्जीवनौषधिः श्रीमद्भागवतकूटैका स्वरूपमुखपङ्कजा कण्ठादाकटिपर्यन्ता मध्यकूटस्वरूपिणी शक्तिकूटैकतापन्ना कट्यदोभागधारिणी मूलमन्त्रात्मिका मूलकूटत्रयकलेबरा कुलामृतैकरसिका कुलसङ्केतपालिनी कुलाङ्गना कुलान्तस्था कौलिनी कुलयोगिनी अकुला समयान्तस्था समयाचारतत्परा मूलाधारैकनिलया ब्रह्मग्रन्थिविभेदिनी मणिपूरान्तरुदिता विष्णुग्रन्थिविभेदिनी आज्ञाचक्रान्तराळस्था रुद्रग्रन्थिविभेदिनी सहस्राराम्बुजारूढा सुधासारा विवर्षिणी तडिल्लता समर्षि षट्चक्रोपरि संस्थिता महाशक्ति कुण्डलिनी विसतन्तुदनीयसी भवानी भावनागम्या भवारण्यपुरारिका भद्रप्रिया भद्रमूर्ति भक्तसौभाग्यदायिनी भक्तप्रिया भक्तिगम्या भक्तिवश्या भयापहा शाम्भवी शारदाराध्या शर्वाणी शर्मदायिनी शाङ्करी श्रीकरी साध्वी शरश्चन्द्रनिवारणा शालोदरी शान्तिमती निराधारा निरञ्जना निर्लेपा निर्मला नित्या निराकारा निराकुला निर्गुणा निष्कला शान्ता निष्कामा निरुपप्लवा नित्यमुक्ता निर्विकारा निष्प्रपञ्चा निराश्रया नित्यशुद्धा नित्यबुद्धा निरवध्या निरन्तरा निष्कारणा निष्कलङ्का निरुपाधिर्निरीश्वरा निराकारा गमदनी निर्मला मदनाशिनी निश्चिन्ता निरहङ्कारा निर्मोहा मोहनाशिनी निर्ममा ममता हन्त्री निष्पापा पापनाशिनी निष्क्रोधा क्रोधशमनी निर्लोभा लोभनाशिनी निस्संशया संशयग्नि निर्भवा भवनाशिनी निर्विकल्पा निराबाधा निर्भेदा भेदनाशिनी निर्नाशा मृत्युमदनी निष्क्रिया निष्परिग्रहा निस्तुला नीलचिपुरा निरपाया निरत्यया दुर्लभा दुर्गमा दुर्गा दुःखहन्त्री सुखप्रदा दुष्टदूरा दुराचारा शमनी दोषवर्जिता सर्वज्ञा सान्द्रकरुणा समानाधिकवर्जिता सर्वशक्तिमयी सर्वमङ्गला सद्गतिप्रदा सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमन्त्रस्वरूपिणी सर्वयन्त्रात्मिका सर्वतन्त्ररूपा मनोन्मनी महेश्वरी महादेवी महालक्ष्मी मृडप्रिया महारूपा महापूज्या महापातकनाशिनी महामाया महासत्त्वा महाशक्तिर्महारथिः महाभोगा महेश्वर्या महावीर्या महाबला महाबुद्धिर्महासिद्धिर्महायोगेश्वरेश्वरी महातन्त्रा महामन्त्रा महायन्त्रा महासना महायागक्रमाराध्या महाभैरवपूजिता महेश्वर महाकल्पा महाताण्डवसाक्षिणी महाकामेश मनिषी महात्रिपुरसुन्दरी चतुष्षष्टिपचाराढ्या चतुष्षष्टिकलामयी महाचतुष्षष्टिकोटियोगिनी गणसेविता मनुविद्या चन्द्रविद्या चन्द्रमण्डलमध्यगा
సదాశివానుగ్రహద పంచకృత్యపరాయణ భానుమండల మధ్యస్థ భైరవీ భగమాలిని పద్మాసన భగవతి పద్మనాభ సహోదరి ఉన్మేష నిమిషోత్పన్న విపన్న భువనావళి సహస్ర శీర్ష వదన సహస్రాక్షి సహస్రపాద్ ఆ బ్రహ్మ కీట జనని వర్ణాశ్రమ విదాయిని నిజాజ్ఞారూప నిగమా పుణ్య పుణ్యఫలప్రద శృతి సీమంత సింధూరీ కృత పాదాబ్జధూళిక సకలాగమ సందోహ శుక్తి సంపుట మౌక్తిక పురుషార్థ ప్రదా పూర్ణ భోగిని భువనేశ్వరి అంబికానాది నిధన హరి బ్రహ్మేంద్ర సేవిత నారాయణీ నాదరూప నామరూప వివర్జిత శ్రీకారీ శ్రీమతి విద్యా హేయోపాదేయ వర్జిత రాజరాజాచితారాజ్ఞి రమ్యా రాజీవలోచన రంజనీ రమణీరస్య రణకింకిణి మేఖలా రమా రాకేందువదన రతిరూపారతి ప్రియా రక్షాకరీ రాక్షసగ్ని రామా రమణలంబడ కామ్యా కామకళారూప కదంబ కుసుమ ప్రియా కళ్యాణి జగతి కంద కరుణారస సాగర కళావతి కళాలాప కాంతా కాదంబరి ప్రియా వరదా వామనయన వారుణి మద విహ్వల విశ్వాదిక వేద వేద్య విద్యాచల నివాసిని విరాత్రి వేద జనని విష్ణు మాయా విలాసిని క్షేత్ర స్వరూప క్షేత్రేషి క్షేత్ర క్షేత్రజ్ఞ పాలిని క్షయ వృద్ధి విముక్త క్షేత్రపాల సమర్చిత విజయా విమలావన్య వందారు జనవత్సల వాగ్వాదిని వామకేశి వన్య మండల వాసిని భక్తి మత్కల్పలతిక పశుపాశ విమోచని సమృత శేష పాషాండ సదాచార ప్రవర్తిక తాపత్రయాగ్ని సంతప్త సమాహ్లాదన చంద్రిక తరుణీ తాపసారాధ్య తనుమధ్య తమోపహ చితి సత్వర రక్షాత చిదేకర స్వరూపిణి స్వాత్మానందల విభూత బ్రహ్మాద్యానంద సంతతి పరః ప్రత్యక్షిణీ రూప పశ్యంతి పరదేవత మధ్యమా వైఖరీ రూప భక్త మానస హంసిక కామేశ్వర ప్రాణనాడి కృతజ్ఞా కామ పూజిత శృంగార రస సంపూర్ణ జయా జాలంధర స్థిత ఓడ్యాన పీఠ నిలయ బిందు మండల వాసిని రహో యాగ క్రమారాధ్య రహస్తర్పణ తర్పిత సద్య ప్రసాదిని విశ్వ సాక్షిని సాక్షి వర్జిత షడంగ దేవతాయుక్త షాడ్గుణ్య పరిపూరిత నిత్య విఘ్న నిర్వమా నిర్వాణ సుఖదాయిని నిత్య షోడశికా రూప శ్రీకంఠార్థ శరీరిణి ప్రభావతి ప్రభారూప ప్రసిద్ధ పరమేశ్వరి మూల ప్రకృతి వ్యక్త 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 స్వరూపిణి వ్యాపిని వివిధాకార విద్యా విద్యా స్వరూపిణి మహాకామేశ నయన కుముదాహ్లాద కౌముది భక్తహార్ద తమోభేద భానుమద్భాను సంతతి శివదూతి శివారాధ్య శివమూర్తి శివంకరి శివప్రియ శివకర శిష్టేష్ట శిష్ట పూజిత అప్రమేయ స్వప్రకాశ మనోవాచా మగోచర చిచ్చక్తిశ్చేతనారూప జడశక్తిర్జడాత్మిక గాయత్రీ వ్యావృతి సంధ్యా ద్విజ బృంద నిషేవిత తత్వాసన తత్వమయీ పంచకోశాంతర స్థిత నిస్సీమ మహిమా నిత్య యౌవన మదశాలిని మదద్రోళిత రక్తాక్షి మద పాటల కంఠభూ చందన ద్రవ దిగ్ధాంగి చాంపేయ కుసుమ ప్రియ కుశలా కోమలాకార కురుకుళ్ళ కులేశ్వరి కులకుండాలయ పౌల మార్గ తత్పర సేవిత కుమార గణనాథాంబ సృష్టి పుష్టిర్మతి ధృతి శాంతి స్వస్తి మదికాంతి నందిని విఘ్ననాశిని తేజోవతి త్రినయన లోలాక్షి కామరూపిణి మాలిని హంసిని మాతా మలయాచల వాసిని సుముఖి నలిని శుభ్రు శోభనా సురనాయిక కాలకంఠి
पुण्यलभ्या पुण्यश्रवण कीर्तन कुलोमजाचिता बन्धमोचनी बन्धुरालका विमर्शरूपिणी विद्या वियदादि जगत्प्रसू सर्वव्याधि प्रशमनी सर्वमृत्युनिवारिणी अग्रगण्या चिन्त्यरूपा कलिकल्मषनाशिनी कात्यायनी कालहन्त्री कमलाक्ष निषेविता ताम्बूलपूरितमुखी दाडिनी कुसुमप्रभा मृगाक्षी मोहिनी मुख्या मृडानी मित्ररूपिणी नित्यतृप्ता भक्तनिधिर्नियन्त्री निखिलेश्वरी मैत्रादिवासना लभ्या महाप्रलय साक्षिणी पराशक्ति परानिष्ठा प्रज्ञानगणरूपिणी माध्वीपानारसामत्ता मातृका वर्णरूपिणी महाकैलासनिलया मृणाला मृदुलोलका महनीया दया मूर्तिर्महासाम्राज्यशालिनी आत्मविद्या महाविद्या श्रीविद्या कामसेविता श्री षोडशाक्षरी विद्या त्रिकूटा कामकोटिका कटाक्ष किंकरी भूता कमला कोटि सेविता शिरस्थिता चंद्रनिभा पालस्तेन्द्रधनुप्रभा हृदयस्था रविप्रख्या त्रिकोणांतर दीपिका दाक्षायणी दैत्यहंत्री दक्षयज्ञविनाशिनी दरान्दोलित दीर्घाक्षी दरहासोज्ज्वलन्मुखी गुरुमूर्तिर्गुणनिधिर्गोमाता गोजन्मभूः देवेशी दण्डनीतिस्था दहराकाशरूपिणी प्रतिमन्मुख्यराकान्ता तिथिमण्डलपूजिता कलात्मिका कलानादा काव्यालापविनोदिनी सचामररमावाणी सभ्यदक्षिणसेविता आदिशक्तिरमेयात्मा परमा पावनाकृतिः अनेककोटिब्रह्माण्ड जननी दिव्यविग्रह क्लीङ्कारी केवला गुह्या कैवल्यवरदायिनी त्रिपुरात्रिजगद्वन्द्या त्रिमूर्तिसृगशेश्वरी त्रयशैली दिव्यगन्धाढ्या सिन्दूरतिलकाञ्चिता उमाशैलेन्द्रतनया गौरी गन्धर्वसेविता विश्वगर्भा स्वर्णगर्भा वरदा वागदीश्वरी ध्यानगम्या परिच्छेद्या ज्ञानदा ज्ञानविग्रह सर्ववेदान्तसंवेद्या सत्यानन्दस्वरूपिणी लोपामुद्राचिता लीला क्लुप्तब्रह्माण्डमण्डला अदृश्यादृश्यरहिता विज्ञात्री वेद्यवर्जिता योगिनी योगदा योगा योगानन्दा युगन्धरा इच्छाशक्ति ज्ञानशक्ति क्रियाशक्ति स्वरूपिणी सर्वाधारा सुप्रतिष्ठा सदसद्रूपधारिणी अष्टमूर्तिरदाजयत्री लोकयात्रा विदायिनी एकाकिनी भूमरूपा निर्द्वैताद्वैतवर्जिता अन्नदा वसुधा वृद्धा ब्रह्मात्मैक्यस्वरूपिणी बृहती ब्राह्मणी ब्राह्मी ब्रह्मानन्दा बलिप्रिया भाषारूपा बृहत्सेना भावा भावविवर्जिता शुभाराध्या शुभकरी शोभना सुलभागतिः राजराजेश्वरी राज्यदायिनी राज्यवल्लभा राजकृपा राजपीठा निवेशित निजाश्रिता राजलक्ष्मी कोशनाथा चतुरङ्गबलेश्वरी साम्राज्यदायिनी सत्यसन्धा सागरमेखला दीक्षिता दैत्यशमनी सर्वलोकवशङ्करी सर्वार्थदात्री सावित्री सच्चिदानन्दरूपिणी देशकाल परिच्छिन्ना सर्वगा सर्वमोहिनी सरस्वती शास्त्रमयी गुहाम्बा गुह्यरूपिणी सर्वोपाधिविनिर्मुक्ता सदाशिवपतिव्रता सम्प्रदायेश्वरी साध्वी गुरुमण्डलरूपिणी कुलोत्तीर्णा भगाराध्या माया मधुमतीमही प्रणाम्बा गुह्यकाराध्या कोमलाङ्गी गुरुप्रिया स्वतन्त्रा सर्वतन्त्रेशी दक्षिणामूर्तिरूपिणी सनकादिसमाराध्या शिवज्ञानप्रदायिनी चित्कलानन्दकलिका प्रेमरूपा प्रियङ्करी नामपारायणप्रीता नन्दिविद्यानटेश्वरी विद्याजगदधिष्ठाना मुक्तिदा मुक्तिरूपिणी लास्यप्रियालयकरी लज्जारम्भादिवन्दिता भवदा वसुधा वृष्टि पापारण्यदवानला दौर्भाग्यतुलवातुला जराध्वान्तरविप्रभा भाग्याब्धिचन्द्रिका भक्तचित्तदेहि गणागना द्रोगपर्वतदम्भोळी मृत्युदारुकुटारिका महेश्वरी महाकाली महाग्रासा महाशना अपर्णा चण्डिका चण्डमुण्डा सुरनिषूदिनी क्षराक्षरात्मिका सर्वलोकेशी विश्वधारिणी त्रिवर्गदा त्रिस्वगा त्रयम्बका त्रिगुणात्मिका स्वर्गापवर्गदा शुद्धा जपा पुष्पनिभाकृतिः ओजोवती द्विविध
शुभा पराकाश प्राणद प्राणरूपिणी मार्ताण्ड भैरवाराध्या मन्त्रिणी नस्तराजतु त्रिपुरेशी जयसेना निस्त्रैगुण्या परापरा सत्यज्ञानानन्द रूपा सामरस्य परायण कवर्दिनी कलामाला कामरूपिणी कलानिधि काव्यकला रसज्ञा रससेवदी पुष्टा पुरातना पूज्या पुष्करा पुष्करेक्षण परञ्ज्योति परन्धामा परमाणु परात्परा पाशहस्ता पाशहन्त्री परमन्त्र विभेदिनी मूर्ता मूर्ता नित्यतृप्ता मुनिमानसहंसिका सत्यव्रता सत्यरूपा सर्वान्तर्यामिनी सती ब्रह्माणी ब्रह्मजननी बहुरूपा बुधार्चिता प्रसवित्री प्रचण्डाज्ञा प्रतिष्ठा प्रकटाकृति प्राणेश्वरी प्राणदात्री पञ्चाशत्पीठरूपिणी विशृङ्खला विभक्तस्था वीरमाता वियत्प्रसू मुकुन्दा मुक्तिनिलया मूलविग्रहरूपिणी भावज्ञा भवरोगग्नि भवचक्रप्रवर्तिनी छन्दसारा शास्त्रसारा मन्त्रसारा कलोदरी उदारकीर्तिरुद्दामा वैभवावर्णरूपिणी जन्ममृत्युजराभक्ता जनविश्रान्तिदायिनी सर्वोपनिषदुत्कृष्टा शान्तिगीता कलात्मिका गम्भीरा गगनान्तस्था गर्विता गानलोलुपा कल्पनारहिता काष्ठा कान्ता कान्तार्थविग्रहा कार्यकारणनिर्मुक्ता कामकेलितरङ्गिता कनककनकताटङ्का लीला विग्रहधारिणी अजाक्षय विनिर्मुक्ता मुग्धा क्षिप्रप्रसादिनी अन्तर्मुखसमाराध्या बहिर्मुखसुदुर्लभा त्रयी त्रिवर्गनिलया त्रिस्ता त्रिपुरमालिनी निरामया निरालम्बा स्वात्मा रामा सुधासुतिः संसारपङ्कनिर्मग्ना समुद्धरणपण्डिता यज्ञप्रिया यज्ञकर्त्री यजमानस्वरूपिणी धर्माधाराधनाध्यक्षा धनधान्यविवर्धिनी विप्रप्रिया विप्ररूपा विश्वभ्रमणकारिणी विश्वग्रासा विद्रुमाभा वैष्णवी विष्णुरूपिणी अयोनिर्योनिनिलया कूटस्था कुलरूपिणी वीरगोष्ठी प्रिया वीरा नैष्कर्म्यानादरूपिणी विज्ञानकलना कल्या विदग्धा वैदवासना तत्त्वाधिका तत्त्वमयी तत्त्वमन्तस्वरूपिणी सामगानप्रिया सौम्या सदाशिवकुटुम्बिनी सव्यापसव्यमार्गस्था सर्वापद्यनिवारिणी स्वस्था स्वभावमधुरा धीरा धीरसमर्चिता चैतन्यार्घसमाराध्या चैतन्यकुसुमप्रिया सदोदिता सदा तुष्टा तरुणादित्यपाटला दक्षिणा दक्षिणाराध्या धरस्मेरमुखाम्बुजा कौलिनी केवलानद्या कैवल्यपददायिनी स्तोत्रप्रिया स्तुतिमती श्रुतिसंस्कृतवैभवा मनस्विनी मानवती महेशी मङ्गलाकृतिः विश्वमाता जगद्धात्री विशालाक्षी विरागिनी प्रगल्भा परमोदारा परामोदा मनोमयी व्योमकेशी विमानस्था वज्रिणी वामकेश्वरी पंचयज्ञप्रिया पंचप्रेतमञ्चादिशायिनी पंचमी पंचभूतेशी पंचसंख्योपचारिणी शाश्वती शाश्वतैश्वर्या शर्मदा शम्भुमोहिनी धराधरसुता धन्या धर्मिणी धर्मवर्धिनी लोकातीता गुणातीता सर्वातीता शमात्मिका बन्धुककुसुमप्रख्या बाला लीला विनोदिनी सुमङ्गली सुरगली सुवेशाढ्या सुवासिनी सुवासिन्यर्चनप्रीता शोभना शुद्धमानसा बिन्दुतर्पणसन्तुष्टा पूर्वजा त्रिपुराम्बिका दशमुद्रा समाराध्या त्रिपुरा श्रीवशङ्करी ज्ञानमुद्रा ज्ञानगम्या ज्ञानज्ञेयस्वरूपिणी योनिमुद्रा त्रिकण्डेशी त्रिगुणाम्बा त्रिकोणगा अनगाद्भुतचारित्रा वाञ्छितार्थप्रदायिनी अभ्यासातिशयज्ञाता षडद्वादीतरूपिणी आव्याजकर्णामूर्तिरज्ञानध्वान्तदीपिका आबालकोपविदिका सर्वानुल्लङ्घ्य शासना श्रीचक्रराजनिलया श्रीमत्त्रिपुरसुन्दरी श्रीशिवा शिवशक्त्यैकरूपिणी ललिताम्बिका अभ्यासातिशयज्ञाता षडद्वातीतरूपिणी आव्याजकरुणामूर्तिरज्ञानध्वान्तदीपिका आबालकोपविदिता सर्वानुल्लङ्घ्य शासना श्रीचक्रराजनिलया श्रीमत्त्रिपुरसुन्दरी श्रीशिवा शिवशक्त्यैकरूपिणी ललिताम्बिका एवं श्रीललिता देव्या